और कहत रहा कि लालू यादव गरीबों को हक दिलाए। मत चलिए हतना बात बोले बड़े मुखिया जी तो हरी कहले हैं कि माला छोटे लाल में डाल दो। डाल दे आओ आओ तो तब छोटे लाल में मालवा डाल देम नु तो होम है घूम जाई हो तने गोले लाल में माल डाल दे माल पैसा पैसा हां हतना 500 मिलल बा कोले जाने की तो अब तार का देम ना भाई छोट होबो तो छाता वाला चुटकुला कहले सब ब्यास है। मुखिया जी हम कहती ना हमरा के आजीज को देले बड़े को नीचे से लगावे पड़ी। लालू यादव के बरोबरी की बोली हां तो भाषण में मजा आवेला। हां अब लालू यादव भाषण देता रहे एगो ऐसने पागल वार्ड वार्ड आगो में बोल जाओ और कहत रहा कि लालू यादव गरीबों को हक दिलाए। पहले वो बैठा तो वो इतना ना घबरा जाए हैं कि अपन चुनाव चिन्ह भोर पर जो नीतीश के प्रचार करे लगे और है दसाई करबा अब मंच पर रहत नहीं खन हमरा का देखो पर हम चर्च है रात भर में 8 लीटर पानी पी ले एक बार लघु शंका करे नहीं जा सकत ब्रह्मचर्य के निशानी है। हमर किडनी कितना बड़बा 8 लीटर पानी जमा बा और यो कुछ पानी गइले होई कोनो तो नहीं खाई कही हो सवेरे कही हो उतना पानी स्टॉक रहेला कि तारा दल भर के नचनिया लो सहित हम सुसुम पानी से स्नान करा दे। यहो खाती बाची जाइयो ही में से शिवलिंग से दर्शन हो जाए। अब चुटकुला हम लोग कहले ना 7 वर्ष के रहले के राम जी बाबू राम जी भाई 7 साल राम जी आई 3 भाई हमें के श्याम जी का से बड़ एगो क्याम जी हमें क्याम जी आई श्यामे जी के लगे सुतो अरे ई नाव मैथ हो जाला सब लइका अंगलागू अंगलगू उनकर बियाह हो गई तो वही मर्दबा सुतल ना छोड़ले 8 साल के हो गए राम जी भाई चश्मा काढ़ ले हां राम जी भाई राम जी भाई एकदम जीव दिल्ली गइरले हां 1 हफ्ता पर लौट रहले बाकी वो होशियार रहले जब सूत जस तब आगे कार्यक्रम दूरदर्शन चालू करो के करा सके मलकिनी संगे अच्छा पहले तो देखले 8 दिन 9 दिन हरा रहल बड़े तो मन करी न मेरा से बोले करुण भाई हां रानी रानी एने आओ रामजीवा भाईवा सूत गइल बा भाई तो हफ्ता भर में करू बोली बदलिए गइल बा भाईवा हमर सूत गइल बा तना कहर कहां कती बड़े रे अभी मत कहर बाद में कहरे के वक्त आई नहीं घूमो ना 500 रुपया दे। अरे ना बाबा ना काहे रे आइल बकारी आइल बका तो भैया देखा तने महीना में 2-4 दिन ए जा रहा त मुंह आइयो दे अबे आके बैठो मंथली में 5000 के हार किन दे। अरे नको बाबा आउ तनिए बनी 1.5 लाख के हार किन दे। अरे बड़ी दुखाई ना है दादा ना दिमाग दुखाई दिमाग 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 अरे पागल मूड बनल बा तोरा के 8 लाख के इंडिका कार किन दे। अरे ना बाबा ना तले राम जी भाईवा जागले रहल लइकाई के बुद्धि 8 साल के उम्र आंख मिचते जागता रहे भैया भैया काहे के 8 लाख पूंजी जियान करबो तारा मजे से नु काम बा हमरे गाड़ी मार दो एगो साइकिल किन दी हो तारा आनंदीय से नु काम बा हमरे व्यवस्था कर ले एगो सेंट्रल साइकिल किन दियो ओ घरी 2000 मिले उम्र दे भन किन देले आज वो टंगले बड़े किनाइल बा आज वो गेट पर टंगले बड़े में टायर टूर नहीं खाए बड़का टांग के लिखले बड़े नीचे संवैधानिक चेतावनी मेरे जीवन का पहला स्पष्टीकरण दिक्कत संघर्ष जीवन है नीचे लिखले बड़े पहला शील्ड प्रथम विजेता